आदमी जीमा लेके रखले बा आइल चल 5 गो पूरी लेके छुआ के तुरवा के लेके चल हमन के खाए के त कहत नहीं कनिया तू के चल न गोल जे कहते कि कुंवार लड़की खइया सन अभी तार कथा कहे के बाटे आदमी मर जा भगवान कहले बावन की टटंग के मर जिया हमर कथा करत रहिए तो लिखल बाटे सबसे बाद में कहले पहले पेट पूजा करे बाद कोनो काम दूजा ये तो सामान वाला घर लागत नहीं किचन घर केने बटुगे बाप रे भैया तना नीक खाना रखले वैसा हमरा के बताओ तो रे कैसे कि कनिया हेनी रखल बा आराम से बैठम आराम से खाए माई कहले रहे कि बुची अपन घर समझिए अपन घर बता लाज आ डर कैसन कहाला हां कहे के बे ए कनिया अपन घर समझिया अपना नियन पूछत नहीं कि अपना नियन करत नहीं खे जाता लाज का के बा अपने मने खाइम अपने मने जन करे खइतन कर भाग पूजा पाठ आदमी खाइयो के आदमी क लेवेला कोनो मीट मछली खाता नहीं कि अशुद्ध हो गई नी सुधे बानी ओने नु खाता नी आही ये भगवान जी को हो जी का मोल चौका चंदनपुर के रखल बाटे तो जी का खाए लगलू हां पंडित जी ताकत हम कने आवा के ले आई ओई रे मैया अब कौन आदमी अथु कने मन में हरारू बैठल बानी सब को तार कर लाज शर्म नहीं के हो सुना ता तो हरे से कहत नहीं कुछ कथा ना सुनबू मर जाई ना कोई तम सराद के कथा हमरा सुने के पड़गु रही त लाला पैसा रहल हटे तारा तनी त आधा घंटा 1 घंटा बर्दाश्त ना कर अपने खातू तने कुछ देखत नहीं खी कि कोई खजूरी खाता कोई कसार खाता तो कोई लड्डू खाता है यार में भूखे टटंगा टटे घर में चलिए आवतन नहा के चलिए आवतन तई खा के कथा होखेला हो कौन शास्त्र में लिखल बा केने गीता में लिखल बा चाहे महाभारत में लिखल बा कि ना खा के पूजा पाठ ना होखेला भगवान कहलन कि हमरा खातिर मर जा लेकिन भूखल रह मन चंगा हो के चाहिए मतलब आता ना भूखा गई रहलू एगो हमनी कराई जा कि जानो घर उतर रही जा 2 दिन एगो चाउर भीतर ना गइल हदसन आवत बाप रे बाप पूछा के पिही ठूस हमहू जा तनी कुल हटा दे तनी कह दे तनी कि ना होई ना ठूसम ना कि जने कि बुझत के अंगुरिया पना छे 2 दिन 4 दिन करे तो सोचे के चाहिनु कि ना एक अन्य होई खले एक अन्य हो को लाज ने लेकिन कने के लाज वाला जौनी के तन को लाज ने से आराम से के घर में पलंग पर सूत के खाइब अब का खाए नहीं पूजा को चाहे मत हो डेथी कर जा कैसे भूख करके बढ़ जाए जरूरी बात में नहाई के जाई दीदी काओ चली जीरो कनेवा के लिया लावे आइनी और रवा घर में भीतरा गइनी हम एगो बात कहत नहीं कान पंडित जी बनिया के बैठल बन जाए चली के देख विदाई देके साड़ी हटे आ उनका के विदाई करब विदाई काहे करी जी पगलाई बनी अरे माई ठूसतिया घर में बैठ के ठूस ले हला अब काहे ना तू करूं ए दादा कोई ना घर के बिया जी ई तो उजरनी बसौनी चले आइल बिया हैं तब कतन का बाज अपना में मैं धके भरल बैसन घर मोहनी के पंडित आइन होइसे एक बाकी ना छोड़िया सब खुसुर बतियै हसन अब का कहीं जाए दीदी हमें तो समझे में नहीं खेवा कोई ना घर के आइल बे बेलज कहत है ना दूसर बात हो गइल हटे 8-10 दिन बाद कथा होई ठीक नु अब आदमी है अभी है नु कहेला पड़ी जी जब पंडित जी के कह के विदाई कर कोई ठीक बटे 8-10 दिन के बाद कहम जा की कथा होई और ऊपर से फिर उहे कांडवा कर देबो कोने अरे लोला बिया अजी कहतिया कहनी कि कोने आधा 1 घंटा बर्दाश्त ना करले रहतु तो खइला बिना मरी कौन शास्त्र में लिखल बा कि खा के पूजा पाठ ना होला हमार तो मुंहे ला जा गइल है हां ये दादा हमने के बतावा हो हमने के दोनों गोतनी सेम मिलनी जाए लेकिन एगो खचड़ी में मिल गइल सिया आते में अभी छाव खवा पर देखा देलस ही टाइगा नहीं के मेहरारू वैसे एगो ननद बिया आदमी का कही है दादा आए फुआ जी के पतो है इतरे तो अतिया कही जी चिल्लाते जा रुकी आवा तनी जे देखे हम कही है दादा जवाब हम त लाजन मुहे देखाई बोली निकलते नहीं के मारे हम बाहरी ना निकलनी कने आ बियाह बार बोला रे जिंदगी में ते खाली बियाहवे होला भगवान ओकरे के कैसे आदमी कतना जोग सीधी बीधी ए सुन तड़ू हमर तो बुझाते नहीं कि हमर बियाह भइल बई बेरा हेने आवा ना
अरे है नहीं बानी। अरे ढेर भूखा रहतू तो हमारे से गोटे से कहल रहती तो तारा के नारियल पानी पिया देले रहती। ला तो गोते से कहीं चाहे धीरे से जोर से कहीं उससे का दिक्कत खाई तो पेटावे में नु। अब बतावा तू खा के ढेकार मरला कि जितना देवता पितर के नेवता दिहला तना सब लौट के चल गुलन। दूसरा दिन नेवता दे देम जा जरूरी बा कि आज को जना के नेवता दे आज बोलावल जा। बियाह रोज रोज ना होला ना ई त बाना तो बात नहीं। पहले के जमाना में अब तो कबो बियाह कल केहू लोग कल होता जी। त कमाने हम तू हमरा के छोड़ के दूसरो का लेबू ना मतलब मन करे दोबारा रोए से बियाह नहीं कर सकत। सुन ये त एगो बउए बियाह ऐसन बउए के मन के मनावे के पड़ला आ जे दोबारा करला नु तो कर का गति होला उ हम का बताई। सुन एगो बात सुन का जितना कहलू उतना ठीक बा। अब अपन ज्यादा परिचय मत देखो। देखो घर परिवार हमार वैसन ना है जिसन तू चाहत अड़ू बात बुझत नु। सब कोई छुपे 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 चोरी लगा देला कि कथा ए बेरा ना होई सोमार को होई ए बेरा निमन दिन ना जानलू नु। तो औरे बात हम ना खाने जी आवत जब पूछ चल जाते जावत जब पूछ चल जाते जाई ना कि लखन एक बार खा लो। अरे त ठीक बता आता ना माने पेट में हाथी लूटत का रहे। ना खाली कोरत के भात खाली बनी कि ना हम। अरे त तू तार बियाह हो गइल कोई से बोलत तू इतना चिचिया के हो। हम कमजोरी से खिस बोलता। कमजोरी से हाथ ना बोलत अड़ू। हां हाथ तोरा के जे हो कमजोर में हाथ ना बोलत इस त खोबी तक ना बोलबी से रे। हां फोनवा बताओ ऐसन घुमा ऐसन बतियावत रहे कि बुझाते ना रहे सुनाते ना रहती लड़ो करे दे जर गुनु आ देख के लड़ो करे दे जर गोई। तोरा के जे हम का खले नहीं तुको पूरी ना खले नहीं मेरे के बात ना खोदस की भूखड़ भी लो दलिदर भी भूखड़ भी दलिदर भी का खले राज खले नी। साला हइसन शरीर पावे खातिर ए जुगे देखो तनी कि 8 दिन लगी कहली सन कि हम भूखे रह जाई। हां अरे तोरा 8 घंटा ना भइला बर्दाश्त ना भइला हम 8 कहीं घंटा ना भइला आगो ने मुंह उठा के बोले खाते एथी करे खाता हमरा खाना देख कर रखे सही कारण कि मरद से निक नहीं यार रहलसन कि हमर लभर रसन बाप रे जोग रसन तो लाख के रहसन कोनो कह के ई गुपचुप खाला आता है छोला खाला चाउमीन खाला ना खाइन त हमरा के जबरदस्ती खिएसन है एगो रतिया मरद मेरे को कि देख के जोरा ना माइल बा। ये यही से कहाला कि जे ना बोलेला उहे बैल खोलेला। हई बताओ हई वो घरी ना बोलत रहे घरी मेहरानू अपन का कथा कहानी कहत हूँ। झूठ हम ना बोल हमर लभर रहे हमारे यार रहे मैं प्यार कइले रही हां बहुत तू दिल के सच्चा हरु का अब कहीं का है अब कोई हमरा के मुंह खोल के कदस कम ताले प्यार करी ना पर पोजो रख माना करी कनी ल बतिया ल बिया तो दूसरे न करे के बा बतियावत रही अपन। अरे त ई सुना जब खाना निकाल के अपना से खाइए लेलू त का चूल्हा छुआवे के बाटे अपने से जा अब बनावा अपने से चटके मटके खा जे काहे के बनावे लागिया काहे हुरे खाती आई कथवा करिए के ना खोई ली हमर माई बाप हमरा के काम हमर यार पर में के ज्यादा सुकवार बना के रखले बाबसन हां कहा ना कि सत भतरी त नहीं हरे के रहती बहुत कम बोल देलु सत्ता लागुल बजान जा सात को तो बहुत कम बोल देलु सत्ता लगा दे सचिन तेंदुलकर से आगे चल गुल बिया सही के ढेर आई हो दादा तारा सनु हमरा स्कूल के मास्टर लाइन मारत रहे आ इधर तो मास्टरे ना लाइन मारत ढेर होई बुढ़ रहे ऐसे ना ओकरा के भाव देनी नहीं लाइन ओकरो के हल्का ना से तो ओकरा भीतर रुपया होई त जाके ओकरा घर रह देले रही पता बा कहिया जब हमारे मैट्रिक के नु एडमिशन कराए के रजिस्ट्रेशन कराए के पैसा ना रहने हमारे माई भीतर जाके लाइन दे देनी कनी सर जी कर दीजिए ना सर तो कहता जा हो जाएगा को दे अब कौन विधि बाकी रह गुल बा आ सुनी अपन परीक्षा दे के मेरे टेम्पो वाला के भाव देले रही जी गांव के चाचा लगत रह। अरे ई कोने आई है मरते के सियार ही हाथ त फेकरत ये बुझाते निखे हां झूठ बोले ते घर में चल साफ लइके ठगा गइल बनी जा ठगा नहीं दी कोई साफ लइके ठगा गइल बनी जा साफ कु करम त अपना नैहरे में करके आइल बे खाली देखावे खातिर आइल बे कि नहीं नाइन नंबर कर आइल बे बोला चाचा रन हमर चाचा रन लाइन देत रही। अरे तू अपना बापो का ना छोड़ले होइबू हो त बाप का जब दूसरे तक होला होता सुनो एगो चाचा बात पीटे कहत के कइले बाड़ू ई रही त ठीक बा आ भागी त वो ठीक बा भौजी अब हमारा एकर जार बर्दाश्त निके होत हम घर पे ना जाई। ए भौजी भौजी के हटे जी हो आओ फेन तो 2 दिन में हम चली ही जाई कालू कल रोतरू घरवा में एगो बात कहीं भौजी का कहे सड़िए तार हो गला अच्छा लागत रहे कौन वाला? जो लिया बकासवा में हां त पूरा 15000 रुपया त निक ना लागी पैसा लागल बानू में हमारा के दे देम एक ही ना ननद बनी आई हो दादा
काहे ना ले ली ओ करोले महंगा महंगा हमारे बक्सा में साड़ी बा जौन जौन हमरा ठीक लागत है 15,000 के जौन बाटे उहे वाला हमरा के दे दी। तब का फ्री के माल बा लूटत जा भौजाई के नैयर साल ही बा रौरा खातिर और भौजी खातिर के करे खातिर नहीं खेल कौन नजर लगल कान में के गिरल कैसे कहतनी जी का कैसे कहतानी जी ले ली लूट ली रौरे न हटो जाई ले ली एगो हमार दोनों बड़की भौजी आई रहलिन जा तो उ साड़ी देलन देखो तो कितना सुंदर साड़ी ऐसा नहीं हमारे भी साड़ी बा कात बार और बड़की भौजी के हमरा नियन साड़ी पहने के हमारे भाई बाप नियन देखे के बड़की भौजी कबो ना हमरा कैसे बोलले हो कि ससुर इतना तारी इज्जत छोड़तन जानलू नू ना तो तारे को बाकी नाम छोड़ती नून धरे का जगह ह आवा थोड़ी साड़ी लेन 15,000 के साड़ी लिहन इहे कहाला दोनों भौजी हमरा के कितना मानत रहलिन तेरे के हर हाथ हाथी पे लेके चली चार गोड़ धो के पीही गोड़ लगी 4 टाइम तब निखो खाब तू सबसे छोट हो ना तो भौजी का करी छोटी तो सबको कहने के तब दीदिया। नहीं आई चल बाजार रे चल चलो तन जा इनकरा से बतियावले हम बेकार बा एगो साड़ी मांग देनी न त ई हता न सुनाओ तरी न हमरा के जा आही रे ई कैसे बोलत देख दे बड़की भौजी कितना सुंदर साड़ी देले बड़ी देख दे अभी तक हमार पहनी भौजी ना तो एक कहना पे अपन सोना के सिकरी दे देल रही हमरा के एगो ई आइल बारी ए हरो है मजली भौजी देले बड़ीन चल ना तू जा जा कैसे भगाओ तरू हो का करे जा हमरा बैठबू ए हमार घरवा दुआरवा ना हो बियाह हो गइल घर जोर दोसर हो जानू नु ई नहीं थे जब तक ले माई बाबू जिंदा बा तब तक ले लेकिन हमारे इतना ना बोले के चाहिए भौजी भाई भौजी अभी बाड़न तब बगल किया तू रही मत ताले काम बा हां हां तू रुकिया का जाए ना जी माने ऊ ठीक लगत कैसे बोला तड़ू हो कहा ना आज तक कैसे हमनी बोला ले बड़ी के हो? खरुआ के देखी जब बोले तू कैसे बोल रहल नंदी के आ तू बोले ना। कहा तारी मना कइले ना नहीं जाना मना कइले ना नहीं जा दूर रहिए दूर तो रहिए हम का जानतनी भौजी कि चल रे ऐसे चल बाजार बड़ी ना चल बे ई सारे में दूर कइले ना नहीं ना आई है ना देखा तब ना आए मारा ना के सटिया जीबू तुरंत ही भमी क्या करे के थप्पड़ दिखावा तनी हमरा भी एल बड़ी जा हुआ ना ए जे रुकिया काम बा बुची का कहानी रे ने भौजी रखले बारी हमरा के तनी अरे जाई ना अरे कुछ देखने बैठो आ कोनी तर घर केने बा दू घर छोड़ के आ जाना तर हम नु एगो बात कहीं दिल के बात लागत है कि हम तारा कह देबे से कहता हम नहीं घर में नहीं यार रखले रही आ सुन आ ढेर मान एगो ढेर रवा त कल बतिया ना लेबू पटाल ढेर पैसा वाला हो बाक भौजी का बात कहत रहो आ जान तारू नाता तनी गड़बड़ बानू दूर के नाता में हमारे मामा लागेला आई तो हमरो मामा नु लगी हां नमदी अरे तनी ओ में दे दवा हट बियाह नहीं के खातिर बतिया के ओकर मन रखे के बा बिटिया हां बतिया के मन रखे के बा तेरा के सूट दीही पैसा दीही गहना दीही सिकरी दीही सोना दीही चांदी दी खूब जवन कम तवन दी जवन कहबू तमन दिखायो कहले बतिया ये मिले जुले के बोलाई मिले जुले जी और कुछ ना दिनो दे तारी नंबर आइया सांझ के मोबाइल सही तरह का नंबर दे दे बक्सा में रखले बानी ठीक बा ना कोइले कहिए मत हमरा लायक लगल हुआ त कह देनी ना। रखले नहीं रखल जला यार हो न कुंवार में यार न रखलो त का रखलू आजकल को सीधा ना ना तो मेरे को बहुत पहले को लड़का से बतियात रहे लेकिन तू खेलाड़े बाड़ू खेलाड़ बाड़ू जाननी के सीधा बाबू लेकिन तू हमरा से हो में के चल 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 ठीक है आइया लो सांझ के परिणाम हमनी के सिंह हमनी के अपन टीम बटे हमनी के एगो पारिवारिक वीडियो अच्छा दिल से लाइक शेयर कमेंट कर तरफ जाई सब साथ दिल देख ले वीडियो में फिर मिली बाय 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 बाय